14 जुलाई के होही भूपेश कैबिनेट के अहम बइठक। कैबिनेट म मछुआ नीति ल मिल सकत हे मंजूरी। एकर संग ट्रांसफर पॉलिसी म चर्चा होए के हे संभावना। सप्लीमेंट्री बजट ल मिल सकत हे मंजूरी। जांजगीर चांपा के मुनुंद गांव के बइगा बाबूलाल यादव के कर दिए गइस हत्या। पुलिस ह बलौदा थाना क्षेत्र के कटरा जंगल म दफन करे गए बाबूलाल के शव ल करिस बरामद। मुख्य आरोपी के गिरफ्तारी कर पूछताछ हे जारी। छत्तीसगढ़ के अधिकारी कर्मचारी अपन लंबित मांग ल लेके 25 जुलाई ले 29 जुलाई तक नइ करय काम। 5 लाख कर्मचारी अधिकारी के कलमबंद हड़ताल। शिक्षक मन भी नइ जावय स्कूल। छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण एक बार फेर खतरा के निशान म। 24 घंटा म 11,634 नमूना के जांच म 360 नवा मरीज के चलिस पता। उहें, एक मरीज के इलाज के दौरान मौत। प्रदेश म कोरोना के संक्रमण दर अब हे 3.09 प्रतिशत। बिलासपुर के सिविल लाइन स्थित प्राइवेट अस्पताल म काम करइया कोटा के नर्स ललिता ध्रुव ह सकरी के किराया के मकान म फांसी लगा के करिस आत्महत्या। पुलिस ल शक हे के प्रेम प्रसंग के चलत नर्स ह उठाए हे आत्मघाती कदम। कोरबा शहर म असामाजिक तत्व ह एक मंदिर म करिस चोरी अउ तोड़फोड़। सिंचाई कॉलोनी रामपुर स्थित मंदिर म बदमाश मन आभूषण अउ नकदी करिस चोरी। उहां रखाए पवित्र ग्रंथ ल भी लगाइन आगी। बस्तर संभाग म भारी बारिश ले कई गांव के जिला मुख्यालय ले टूटिस संपर्क, सड़क मार्ग बाधित। उफनत नदी नाला म लोगन जान जोखिम म डाल के करत हे नदी नाला पार। छत्तीसगढ़ी बोली म पहली बार बनत हे रामायण राम के लीला फिल्म। रायपुर के जोरा स्थित सहाय फिल्म स्टूडियो म चलत हे शूटिंग। प्रदेश के वरिष्ठ कलाकार विजय मिश्रा के कहना हे के धार्मिक फिल्म समाज ला संस्कारिक बनाए होही अत्यंत कारगर साबित। अउ बिलासपुर के सरकंडा इलाका म 24 घंटा के दौरान फेर एक हत्या। युवक ह अपन फूफा के बेटा के मुड़ी ला पथरा ले कुचर वारदात ला दिहिस अंजाम। घटना के कुछ देर बाद आरोपी प्रदीप ठाकुर ह करिस सरेंडर। राजधानी रायपुर के कलेक्ट्रेट परिसर तीर बने मल्टी लेवल पार्किंग म बकरा काटे के मामला म सोमवार के हिंदू संगठन ह पार्किंग परिसर के कराइस शुद्धिकरण। हिंदू संगठन ह साधु संत के उपस्थिति म पूजा पाठ के बाद मंत्रोच्चार के संग पूरा परिसर म गंगा जल छिड़क के करिस शुद्धिकरण। छत्तीसगढ़ म शिक्षक मन समय म स्कूल नइ आए के शिकायत म प्रशासन ह जांच अभियान चलाए के लिहिस फैसला। स्कूल मन म शिक्षक के उपस्थिति जांचे के अभियान पूरा प्रदेश म 18 जुलाई ले होही शुरू। देरी ले स्कूल अवइया शिक्षक मन ऊपर होही कार्रवाई। राज्य के 469 गांव म जल जीवन मिशन के तहत समूह जल प्रदाय योजना के माध्यम ले करे जाही पेयजल के आपूर्ति। संग म पांच उद्योग के पावर संयंत्र ल भी कराए जाही जरूरत के पानी उपलब्ध। राज्य स्तरीय जल संसाधन उपयोग समिति के बैठक म लिए गइस निर्णय। रायगढ़ के कोतवाली थाना क्षेत्र म एक बदमाश ह बीच शहर म नाबालिग लड़का के करिस जमके पिटाई। पीड़ित ह आरोपी के फोटो, वीडियो डिलीट करे ले करे रहिस मना। अही बात ले आरोपी रहिस नाराज। शिकायत के बाद पुलिस ह आरोपी ल करिस गिरफ्तार। राजधानी पुलिस ह खम्हारडीह थाना क्षेत्र अंतर्गत एक्सप्रेस वे म होए अंधा कत्ल के करिस खुलासा। प्रकरण म पुलिस ह चार आरोपी ल करिस गिरफ्तार। बीते 8 जुलाई के आरोपी मन एक शख्स के कर दिए रहिस हत्या। कोंडागांव के फरसगांव युवा कांग्रेस ह करिस अजय चंद्राकर के पुतला दहन। कुरूद के भाजपा विधायक अउ पूर्व मंत्री अजय चंद्राकर ह कवासी लखमा के ऊपर दिए रहिस विवादित बयान। कवासी लखमा ल आइटम गर्ल कहे के बयान म पूरा प्रदेश म मचे हे बवाल। युवा कांग्रेस ह फरसगांव के बस स्टैंड म अजय चंद्राकर के खिलाफ नाराबाजी करत फूंकिस पुतला। पुतला दहन म कमेटी उपाध्यक्ष विजय लांडगे सहित जिला अउ ब्लॉक स्तर के कई नेता मन रहिन मौजूद। शासकीय कन्या हायर सेकेंडरी स्कूल सीपत संकुल के तहत प्राथमिक शाला नवाडीह म संकुल स्तरीय शाला प्रवेशोत्सव के करे गइस आयोजन। 78 लइका मन के मुंह मीठा के बाद करे गइस पुस्तक वितरण। राष्ट्र निर्माण बर विद्यार्थी मन के योगदान ल बताए गइस अहम। शिक्षा ले बनही अलग पहचान। लक्ष्य लेके कठोर परिश्रम करे जाए के करे गइस आह्वान। मौका म मस्तूरी बीओ अश्वनी भारद्वाज, ब्लॉक अध्यक्ष राजेंद्र धीवर सहित अन्य अतिथि मन होइस शामिल। कोरबा के वरिष्ठ भाजपा नेता अउ पूर्व जिला महामंत्री नवीन पटेल ह दिल्ली पहुंच के रक्षा मंत्री राजनाथ ला जन्मदिन के दिहिस बधाई। भाजपा संगठन म दिखिस खुशी के लहर। कोरिया भरतपुर के हरचौका स्थित सीतामढ़ी राम वन गमन पथ मंदिर पर्यटन स्थल के मवई नदी पुलिया के तीर होवत अवैध रेत खनन ल लेके गांव के व्यक्ति अउ रेत माफिया के बीच होइस मारपीट। रेत खनन के विरोध करत व्यक्ति के मारपीट के दौरान टूटिस गोड़। जनकपुर के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म लाए के बाद शहडोल करे गइस रेफर। बाद म कुछ रकम लेके मामला कराए गइस शांत। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।